വിളിക്കുന്നില്ല. ഡോറി ചുറ്റത്തെ പാട് മാക്കറോനെ. Saya kan kau cenderung terus. सबके मिलो, सबके मिलो. Catch, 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 catch. Catch, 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 catch का, catch. नहीं पारी catch करी. dah, catch, catch. Gola रे, तेरे भाई क्यों नहीं ना? Catch, catch, catch. क्या गोला का दिशा नहीं जे? सब लोग की दूर चलते हैं. तो डरी कर पले जिस ना. असं वाले की उड़नी असर करना. बस ये तो नहीं असर क्या? अरे इधर ना किधर धर बसी कितने का सोचा? खेलना तू? क्या खेलना? खेलना? हे दे. अरे धा धा. अरे क्या ये ध्यान. ये पाक देर खेई साला ना काके रोने. ये क्या सुनिया सर?